ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత శ్రీ మేధా దక్షిణామూర్తి మంత్రవర్ణపదస్థుతి దక్షిణామూర్తి అనగా పరమేశ్వరుని గురుపం ఈ స్వామిని దర్శించినంత మాత్రాన లేదా స్మరించినంత మాత్రాన బుద్ధి వికసిస్తుంది శ్రీ మేధా దక్షిణామూర్తి మంత్ర పద వర్ణంలో ఓం నమో భగవతే దక్షిణామూర్తయే మహ్యమేధాం ప్రజ్ఞాప్రయస్వాహా అన్న అక్షరముల ప్రారంభంతో శ్లోకాలు ఉన్నాయి ఈ స్థుతి పఠించిన లేదా విన్న గ్రహదోష నివృత్తి జరుగుతుంది మృత్యుభీతి ఉండదు అఖండ విద్య జ్ఞానప్రాప్తి కలుగుతుందని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ మేధా దక్షిణామూర్తి మంత్రవర్ణపదస్తుతి వ్యాహరంతి బ్రహ్మవ్యాహరీ తస్మై తారాత్మనే మేధా దక్షిణామూర్త మనయ పరం యాంతి దురాసదం नकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः मोहजालविनिर्मुक्तो ब्रह्मविद्याति मोकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः भवमाश्रित्ययं विद्वान् न भवो ह्य भवत्परः भकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः गगनाकारवद्भातमनुभात्यखिलं गकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः वटमूलनिवासो यो लोकानां प्रभ्रव्यः पकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः तेजोवीर्यस्य सूर्योऽसौ कालक्लुप्तिकरो भवेत् ते, भवे, ते काररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः दक्षत्रिपुरसंहारे यःकालविषभञ्जने दकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः क्षिप्तं भवति वाक्सिद्धर्यनामस्मरणान् ऋणां क्षिकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः नाकारवाच्यो यः सुप्तं सन्दीपयति मे मनः नाकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः मूर्तयो हष्टदायश्च जगन्मादिकार पिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः तत्त्वं ब्रह्मासि परममिति यद्गुरुबोधितः सरेफतात्मने मेधा दक्षिणामूर्तये नमः येयं ये विदित्वा ब्रह्माद्या ऋषयो यान्ति निर्वृतिकाररूपिणी मेधा दक्षिणामूर्तये नमः महतां देवमित्याहि हुर्निगमागमयो शिवः मकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः सर्वस्य जगतो हन्तर्भैर्यो व्याप्य संस्थितः हकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः त्वमेव जगत्साक्षी सृष्टिस्तित्यन्तकारणं मेकाररूपिणे मेधादक्षिणामूर्तये नमः धामेति धातृसृष्टिर्यत्कारणं कार्यमुच्यते धाङ्काररूपिणे मेधादक्षिणामूर्तये नमः प्रकृतेर्यत्परं ध्यात्वा तादात्मं याति वै मुनिः प्रकाररूपिणी मेधा दक्षिणामूर्तये नमः ज्ञानीयोऽयमुपास्यन्ति तत्त्वातीतं चिदात्मकं नाकाररूपिणी मेधा दक्षिणामूर्तये नमः प्रज्ञा सञ्जायते यस्य ध्याननामार्चनादिभिः प्रकाररूपिणे मेधादक्षिणामूर्तये नमः यस्य स्मरणमात्रेण नरोमुक्तः सम्बन्धना यकाररूपिणे मेधादक्षिणामूर्तये नमः छवेद्यन्नेन्द्रियाण्या पूर्विषयेष्विह जाड्यतां चकाररूपिणी मेधा दक्षिणामूर्तये नमः स्वान्ते विदां जडानां यो दूरे तिष्ठति चिन्मयः स्वाकाररूपिणी मेधा दक्षिणामूर्तये नमः हारप्राय फणीन्द्राय सर्वविद्याप्रदायिनी हाकाररूपिणी मेधा दक्षिणामूर्तये नमः इति श्रीमेधा दक्षिणामूर्तिमन्त्रवर्णपदस्तुतिः यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा प्रसीदपरमेश्वर सर्वं श्रीशिवार्पणमस्ति